ए लेगहूं त बनी नहीं बने। कोन ला? एला। कइसे ले जाबे बे? मोर लड़ाई झगड़ा होथे काय? भारी भारी भीड़। टिकट बुक कर डरे रहेन, ओकर बाद का कहथे, "भाई गे रे, आज नहीं जाने, एकाध दिन जाबो," करके मोर दिमाग खराब हो गे। अगर तोला कोई आपत्ति नहीं है, तो मोला कोई आपत्ति नहीं। हाँ ना, अभी 3 बजे वाले के शो में ना हमला टिकट नहीं मिलिस हे। नमस्कार, जय जोहार संगवारी हो, स्वागत है आज के हमर नया ब्लॉग में। संगवारी हो, आज माँ ला लेके जात हूँ मोर छइयां भुइयां 2 पिक्चर। तो माँ देखे नहीं रहिस हे, बाकी मैं तो एक बार देख डरे हूँ, प्रीमियर शो गे रहे हूँ माँ। माँ नहीं देखे रहिस तो बड़ दिन के मोला बोलत रहिस कि लेके जात नहीं हस मोला, ऐसे करके। तो अभी लेके जात हूँ माँ ला मोर छइयां भुइयां 2 चंद्रा टॉकीज में। तो चलो चलथन, माँ मस्त रेडी हो गए है। हे दे। जय जोहार संगवारी हो। हैं? जय जोहार संगवारी हो। जोर से बोले कर। जय जोहार संगवारी हो। जय जोहार छंगवारी हो कथे। चलो, चलो, चलथन, चलथन, चलथन करके टाइम होवत हे संगवारी हो। अभी निकले लगी यहाँ से, है पसीना, तबीयत खराब है, फिर भी दोपहर में धूप में लेके जात हूँ, दया नहीं मरे। चलो, भीड़ देखा तो संगवारी हो, कच कच ले भीड़ एकदम। और ना, अभी 3 बजे वाले के शो में ना हमला टिकट नहीं मिलिस हे, हाउसफुल है, पूरा फुल हो गए है। तो अब 6 बजे वाले में आवो का भीड़। संगवारी हो, वो समय टिकट नहीं मिल रहिस बोल के ना, वापस आ गए रहेन हमन घर। और फिर से अभी जात हन 6 बजे वाले शो में। अभी ऑनलाइन टिकट करे हूँ तो ले दे के मिले है, वो भी सबसे सामने के सीट मिले है। तो अभी निकलत हूँ संगवारी हो यहाँ से, मतलब निकलत हन, ओकर बाद फिर मैं थोड़ा से बाल वगैरह भी कटाहूँ, तो ओकर बाद फिर चलबो वहाँ। अभी 5:30 होने वाला है, तो मैं जल्दी जल्दी निकलत हूँ माँ ला लेके। तो चलो चलथन सीधा वहीं। संगवारी हो, टिकट मिल गए फाइनली। अब जात हन, माँ ला बहुत इहे रिस मन रहिस हे देखे के, लेकिन सबसे सुरुच में घुसे लगी यार, एकदम सामने में, एकदम सामने में बैठ के देखे लगी, पता नहीं किसे रही का रही। एकदम खुश है ना, पिक्चर जात हन कि छइयां भुइयां 2 लेगत हे, ऐसे करके भारी खुश। यहाँ टहन ले बोले, अभी सिल्वर के तरफ से हो गए रास्ता, ओती से पूरा घूम के आत हन। खुले जी, कते कन ले बैठना है भाई? ये दादा अलकरहा सामने चालू हो गए। अब मैं टिकट कते कन दिखाऊं? भीड़ देखा तो संगवारी हो, इतना भीड़, कच कच ले भीड़ है। अब वो बताए लगी ना, अलकरहा कच कच ले भीड़ है। हाँ। भौजी हो का भैया? ये तोला भौजी बोलत हे, तोला कोई आपत्ति तो नहीं है? अगर तोला कोई आपत्ति नहीं है, तो मोला कोई आपत्ति नहीं। अरे कॉफी तो पी ले भौजी। अभी तक संगवारी हो, अभी करीबन करीबन ना, 1.5 घंटा ऐसे कुछ बीते होही। बोर लगिस हे का? नहीं, मोला एको कन बोर नहीं लगे हे। तोला लगबे नहीं करे, ते कतरो देख ले। इच ना, मतलब लेके जा, लेके जा, ऐसे करके। तो 3 बजे वाले शो में आए रहेन, तो वो शो में ना हमन ला टिकट नहीं मिल पाए रहिस हे, पूरा फुल रहिस हे। तो ये बोलिस कि 6 बजे वाले शो में जाबो, ऐसे करके, हैं। ओकर बाद ना टिकट बुक कर डरे रहेन, ओकर बाद का कहथे, "भाई गे रे, आज नहीं जाने, एकाध दिन जाबो," करके मोर दिमाग खराब हो गया। वाह, पूछे हो, पहले पूछे हो ना, ओकर बाद ते बोले हो। तो वैसने वैसे संगवारी हो, तान बोले हो ना, ओकर बाद तान कहाथे, "ले चल, ठीक है, तान चल देबो," कहाथे। आयन तो सीट नहीं मिलत रहिस हे, भयंकर भीड़ है। और एकदम सबसे आगे में बैठ के देखत हन, नरी नरी दर्द दे दिस एकदम। हालत खराब हो गई। एक तो हवा नहीं मिलत हे, पूरा गर्मी में उसनात हे। सब कुछ देखो ना, पंखा चलात हे। एती भी सब, मतलब बहुत कोई घर तरफ वाले मन आए हैं। ये पीछोट में बैठे ओदे महेश भैया के मम्मी, एती भी बहुत कोई है। हैं? कौन है? हाँ, तो ओला नहीं देखे रहे? देखो कितना पूरा हाउसफुल है संगवारी हो, पूरा भारी चलत हे पिक्चर अभी। बालकनी भी पूरा फुल है, बालकनी में भी देखो खड़े हैं पूरा। पीछे तरफ की लाइट बंद हो गई, कुछ चलने वाला है शायद। हालत खराब हो गई। पिक्चर खतम, पेपर खतम, कादर कादर आंसर। अरे यार, वही तरफ से जाना है यार, वही तरफ से चलो। का भीड़ है। त माँ, कैसे लगिस पिक्चर? एकदम सुपर। हैं? बढ़िया। एको कन बोर नहीं लगिस? नहीं। एक नंबर। एक नंबर। मजा आगे देखे मा। मजा आ गया। अभी भी देख, 9 बजे वाले शो के हम देख लेना, का भीड़ है अभी भी। मन 12 बजे छूटही हो। 12 बजे। हैं, अभी ये तरफ के भीड़ संगवारी हो, वहाँ देख, लड़ाई झगड़ा होथे काय। भारी भारी भीड़। हमर मन के गाड़ी बहिरी पार रखाय हे, बाहर में भी बहुत भीड़ चलत हे। एकदम गर्मी। ओ समय 3 बजे वाले शो में बाहर पार निकाले बर इहे रहिस ना हो। बाहर पार निकाले नहीं सकत रहेन गाड़ी ला। शुरू में निकल गए ना, अभी भी। शुरू में निकल गए रहेन, तेकर वजह से गाड़ी ला निकाल पाए रहेन। ए बार ना बहिरी पार रख दे रहेन गाड़ी ला। मस्त चुपचाप निकालना है, टुप ले जाना है। ये देखो, मस्त सामने में रखे रहे हैं। अभी भी बहुत पब्लिक निकलत हे संगवारी हो। देखो, मोर छइयां भुइयां 2। ओला काबर छोड़हूँ, वो तो असली है। वाह, काय बात? काबर? हमर संग वो शादी करके लाए है। हमर संग में। ओला नहीं छोड़ सकते। ए भांचा रे संगवारी, ओकर नानी हरे, ठीक है, तो ओला डार्लिंग कथे। हमर नानी हम कहूँ कहन कथे, तो नानी घलो ना, मतलब, ऐतराज नहीं है। ओ तो मोर जान हरे कथे हो। ओ दे डोकरा कथे मोर पापा ला। ए लेगहूँ त बनी नहीं बनी। कोन ला? एला। कैसे लेके जाबे बे? मोर हाँ, कैसे नहीं लेगहूँ? वाह, तो रात में का कर, ते का कर, बता दो। अभी लेगहूँ मैं, अभी। अभी कैसे लेके जाबे? कैसे नहीं लेगहूँ? इनका तो पहले सेटिंग होबे, हम नहीं जान, हमारा आदमी काबर छोड़ के जाबो? वाह। अरे, दिन और रात तो यह चैटिंग करत रहे, तो कहाँ ले? ये गलत बात है ना। हम तो का करो, हम सेटिंग वेटिंग नहीं करे। करे हम करथन बातचीत। और संगवारी हो, कम से कम अभी बज गए हे 12, 12:30 होत होही। 12:30 बजे पता है हमर मन के, मतलब, पीछू तरफ देखिच होहू, पूरा मेजॉरिटी जमे हुए, मस्त एती ब्लूटूथ में गाना बजत हे। गाना आप मन ला हल्का हल्का सुनाई देत होही या देत भी नहीं होही, नहीं पता। पूरा माहौल जमे हुए हे, देख सकत हो, भांचा हे, पापा हे, माँ हे और फूफा हे। मतलब हमन पांचों कोई हवन एकन, पूरा माहौल जमे हुए हे। एती ब्लूटूथ में मस्त गाना बजत हे, देख सकत हो। मस्त स्पेशल रख के ओला गाना बजात हन। एती पूरा मेजॉरिटी जमे हुए हे, देख सकत हो। हैं? नींद आत हे कहत हे। एती फूफा मन के पूरा मस्त इहे चलत हे। का? लाइट जला दे। तो लाइट ला दिखा का करूँ मैं? ये लाइट जला, इसे तिल दिखा कहा। देख ना, मस्त पुराना गाना चला संगवारी हो, मस्त। ऐसे टाइप से गाना बजाथे, पुराना गाना बजाथे हमर भांचा। तो संगवारी हो, बस आज के ब्लॉग इतना ही। आज के ब्लॉग आप मन ला कैसे लगिस, कमेंट करके जरूर बताओ। अगर वीडियो पसंद आए होही तो लाइक कर दू, और चैनल में अगर नया हो संगवारी तो सब्सक्राइब कर दू। और संगवारी हो, कल मैं बाहर जाने वाला हूँ, बाहर काकर जगह, जो हमर छत्तीसगढ़ के नंबर 1 ब्लॉगर में आथे विनोद भैया, ओकर घर जाने वाला हन। कुछ अलग प्लानिंग चलत रहिस हमर मन के, चंद्रा भाई मन के, तो वही शूट करे बर जाने वाला हन। तो संगवारी हो, बस आज की वीडियो इतना ही। मिलथन नेक्स्ट वीडियो बर, तब तक बर जय जोहार, जय छत्तीसगढ़।